असलामेकुम मां आहियां सुनहरा ज़ाहिर ऐं अव्हां ॾिसी रहिया आहियो सिंधी थॉट्स अॼु जो असांजो टॉपिक आहे केमिकल चेंजेस एंड फिज़िकल चेंजिस असांजे चौधारी हर वक़्तु काई न काई चेंज थींदी दि रहंदी आहे जीअं पन जो रंगु मटेजी वञणु वणनि जो पाछो ठही अचणु ऐं सिज जो उभरणु या लहणु वग़ैरह कुझु चेंजिस आहिस्ता थींदियूं आहिनि ऐं कुझु जल्दी थींदियूं आहिनि घणे क़दुरु मादे जे अंदरु ॿिनि क़िस्मनि जूं चेंजिस थींदियूं आहिनि नंबर वन फिज़िकल चेंज ऐं नम्बर टू केमिकल चेंज पहिरियों असां पढ़ंदासीं फिज़िकल चेंज फिज़िकल चेंज असां उन खे चवंदा आहियूं जंहिं कोई सबस्टेंस ज़ाहिरी तौर ते मटिजे ऐं उन जी कीमियाई बनावट सॼी उहा ई हुजे जीअं बर्फ़ करे थी त पाणी थी वञे थो पर पाणीअ जी बनावट यानि कीमिया जी बनावट साॻी आहे जीअं एसटू फिज़िकल चेंज खे वापसि उन ई शकल में आणे सघिजे थो ऐं ॿियो आहे केमिकल चेंज केमिकल चेंज असां उनखे चवंदा आहियूं जंहिंमां कोई ॿियो सब्स्टेंस ठई सघे जीअं असीं जी खीर मां ॾही ठाहे सघूं था केमिकल चेंज परमनेंट हूंदो आहे उनखे वापसि उन ई शकल में आणणु या वरी उन वापस पुरानी शक्ल में आण आसान ना है। मिसाल तौर कोयलों कार्बान है जैसे कोयले के था तो बारियूँ खाक खाकर तवानाई निकरे थी सो कोयले के बारे एक कैमिकल चेंज आए तो इनम नवा सब्सटेंस टाई सजन था